जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हमन मन रंग मंदिर में हैं। मोर साथ में ऐसी शख्सियत है जेला छत्तीसगढ़ में मान सम्मान के बहुत सारा, खैरागढ़ से पढ़े लिखे है और लता मंगेशकर जी ओकर हाथ से खाना खाइस हे, ऐसे लीजेंड ओकर साथ में समय बिताइस। अनुराग ठाकुर जी हा कांकेर में शिक्षा विभाग में रहिस हे, वहीं से रिटायर होइस हे। गाना और छत्तीसगढ़ी गाना के ला नवा ऊंचाई में पहुंचाइस। हमन मन के बड़े सौभाग्य है कि आप मन जैसे लता मंगेशकर जी जैसे एक लीजेंड जो विश्व प्रसिद्ध रहिस हे, जेकर आवाज रहिस हे, ओकर साथ में आप मन ला सानिध्य मिलिस। जी। का कुछ याद आथे, ओकर सुरता करबो तो हमन मन। पहले तो सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। लता जी के सानिध्य के जो वर्णन है वो मैं बता नहीं सकूँ, वो जो अलौकिक सुख मिले है मोला। लता जी भारत के नहीं, पूरा विश्व के एक ऐसे अनमोल धरोहर। बताइए आप, उनकर साथ जो मौका मिलिस, और सबसे अच्छी बात ये है कि उनला खाना परोसे के जो सौभाग्य मोला मिलिस। वो हा, और का कुछ आप मन ला कोई गुरु मंत्र दीस या कुछ बोलिस कि गाना ऐसे गाना चाहिए? नहीं, गुरु मंत्र तो नहीं भाई, लेकिन वो जब बातचीत होइस ना, तो हम खाना परोसत रहेन, तो मैं बोली कि मैं चूँकि एमए क्लास के स्टूडेंट रहे हूँ, तो ये दायित्व महिला मन में सिर्फ एकमात्र मोला मिलिस। तो मैं बोली कि दीदी, आप दही लेंगी? तो वो बोलते हैं, आपके यहाँ जो भी बना है वो सब मुझे परोसना, मैं सब खाती हूँ, मैं कोई परहेज नहीं करती। हाँ, ये उनका शब्द रहिन। तो लगिस कि ये गाना, ये आवाज़, मतलब साक्षात सरस्वती जी के दर्शन हो गए हमन ला। आप मन एक अभी मंच पे रंग मंदिर में हमन सुर सप्तक के कार्यक्रम है, जी। संगीत सुर ताल के प्रोग्राम होथे, उदय दास करात है, जी। स्वर्गीय विजय कुमार पांडे जो पिक्चर बनाए रहिस हे घर द्वार, जी। ओकर सब जन मिल के करात हैं ये प्रोग्राम ला। बहुत अच्छा लगथे, पहली बार मोला लगथे कि छत्तीसगढ़ी के प्रोग्राम होथे और आपके आवाज के खनक हमन मन आज सुने रहेन। बहुत बढ़िया गाना गाइस, आज भी आवाज में वो मिठास है। का गाना रहिस हे, थोड़ा सा सुनाओ बस। वो गाना हमर लक्ष्मण मस्तुरिया जी के लिखे गीत हे और खुमान लाल साव जी के संगीत हे। वो समय के बात अलग रहिस हे, पर आप बोलत हो तो मैं सुनात हूँ। कांटा खूंटी के बोवइया, बनी बनी के नठइया, दया मया ले जा रे मोर गाँव ले, दया मया ले जा जी मोर गाँव ले। बहुत बढ़िया है। का कहिबो दीदी के, बहुत जन नवा नवा बच्चा आत हैं और ये प्लेटफॉर्म में गावत हैं छत्तीसगढ़ के अपन भाखा ला, जो बानी हमन मन के है, ओला बगरात हैं, ओकर मिठास ला, कल्चर ला याद करत हैं। का कुछ कहिबो आप मन? छत्तीसगढ़ के बच्चा मन बर यही बोलहूँ कि छत्तीसगढ़ी गाना गाएं, छत्तीसगढ़ी माटी जो है, ओखर खुशबू ला मत जान दे, है ना? और छत्तीसगढ़ के नाम ला पूरा देश विदेश में वो फैलाए, ये हमर कोशिश है। और हमर सभ्यता संस्कृति के अंदर रह के अगर गाना बनत है, जैसे हमर पुराना कलाकार मन दे के गए हैं, लक्ष्मण मस्तुरिया जी लिख के गए हैं, और भी अन्य कलाकार मन, तो एकदम वो मिट्टी से जुड़े हुए रहे, वो मन धरती से जुड़े हुए। अपन मिट्टी ला जुड़े रहो और बेहतर करो, ये आप मन के कहना है। आप मन समय दे हो, एकर सेती धन्यवाद। मोर साथ में समाज सेवी मनोज पारख भी है, अंटू नरेंद्र ठाकुर ओला भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।